तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, आज के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत। तो भाई आज के ब्लॉग शुरुआत होवत हे दलदल सेमी से, है ना भाई। यहाँ रायपुर हरे, बट ये हरे शिवाजी नगर संगवारी। आप मन ह कमेंट बॉक्स में बताना कौन कौन शिवाजी नगर से हव, है नी। तो फिलहाल भाई अभी ना सो के उठ चुके हन भाई, अभी 6:30 हो चुके यार। बट चलो भाई अभी ना हमन छत में आ गए, एकदम ठंडी ठंडा हवा भाई, मतलब गांव के मुकाबला नहीं कर पाए, है ना भाई। एकदम सुबह से उठ चुके हैं भाई हमन ह। और भाई सुबह से ना मतलब छत में आना है, मतलब योगा करना है। यहाँ शहर में आज मतलब एकदम अलग ही लेवल के फील आथे भाई। गांव में मतलब आप मन भी जानत हो। और संगवारी फिलहाल भैया भी हवय साथ में, फिर हमन अभी आहन मॉर्निंग हैबिट ला कंसिस्टेंट रखे बर। तो फिलहाल भाई अभी ना हमन हवन छत में भाई, अलग अलग फ्लोर के हवय ना, मतलब ए वाला जो हवय ना एकदम छोटे छोटे साइज के भाई, स्पेस जो हवय नी, मतलब ये हवय और ये एक दो तीन चार, चार जगह भाई जगह, है ना। फिलहाल भाई भतीजिन अभी हवय दे भाई, अभी भी नींद लगत हे भाई। बेचारे के नींद नहीं भागी अभी तक। देख ना दे चाचा भतीजिन एक साथ। तो भाई आप मन ले एक चीज दिखात हूँ, है ना भाई, छत में ना एकदम नेक्स्ट लेवल वाला पेड़ पौधा यार, पूरा मतलब चारों मुड़ा नहीं है, बट इतनी ना एकदम लाइन वार से एकदम, मतलब येला मैं जानता हूँ का चीज काम आथे। तो तोला पता है भी है का काम आथे? हाँ भाई, कुछ पथरी वगैरह खाते हो। ये ना संगवारी कुछ होथे ना, बीमारी में ही काम आथे, जो पथरी वगैरह होथे ना ये मा। तो फिलहाल देखो भाई, हाँ भाई, एला ना सिंपल ऐसे नहीं खा सकते, चगला गए है ना, हार्ड फूड में नहीं है, एकदम नॉर्मल ही है और एकदम हरा भरा है भाई। गाइस, आप मन भी अगर आप मन के यहाँ अगर बाल्टी है, छोटे छोटे अगर कुछ भी चीज़ हवे ना, जो छोटे मोटे फूटे वगैरह कुछ भी है, तो ओकर यूज़ करके कम से कम ना छोटे छोटे गमला बना ला, जेकर से ना का घर में थोड़ा हरियाली बने रहिथे, और जब हरियाली बनथे घर में थोड़ा सा अच्छा शांति आथे, ठीक है। तो आप मन भी इसने बनाओ, अपन घर में शांति रखो और अच्छा से ऐसे हरा भरा रखो। बट हमर घर तो हवय, बट आप मन ल दिखावा नहीं उतना ज्यादा, है नहीं भाई। बहुत सारा गुब्बारा देखने दे, पड़ोस वाला अंकल दिसे भाई वो साइड ले। ये ले चल तो फूलो तो सानवी, नहीं एला छोड़ दे भैया, एला पकड़, एला पकड़, एला। भाई एक बात बताओ, एकर हाथ ल देखबे कैसे खबोसी तेला। हाँ जल्दी करना सानवी, ऐसे ऐसे कर दे। हाँ बस बस। भाई अभी नहीं करत हे। तो भाई चलो फिलहाल चलते नीचे, है ना, मामा मन जात हे यार उधर। तो फिलहाल भाई अभी नीचे आ चुके हैं, मामा मन जात घर हे। रुक जातिस तो रुकत नहीं है, मन देखना हे। हाँ। और साथ में मामी, मामी है, मामी, खुश रहो मामी। तो लिंक भेजा, ठीक है? हाँ। देखबे त। भाई ये मन ह ब्लॉग ला देखत नहीं रहिसे, बट ना ये रील बस देखा है मन ह इंस्टाग्राम में, तो उतना मतलब नॉलेज नहीं हो रहिसे, मतलब पता नहीं रहिसे भाई। ये जी, योगा का असर इधर आ रहा है। हाँ। अच्छी बात है। सानवी के ऊपर योगा के असर हुआ। उर्वशी उठ जा। ये दी बढ़िया ठंडा है भांची, एकदम मस्त मस्त हो संगवारी, एकदम भाई। चलो भाई चलथन फिलहाल है ना नीचे। तो संगवारी फिलहाल अभी टहलल जात हन भाई, कॉलोनी बहुत बड़े कॉलोनी यार ये। ये वाला जो हवय ना रोड, मतलब इही साइड से आना मन हा, फिलहाल अभी जात हन हमन एती घूमे बर। सामने भैया जात हवय और भांची ल पकड़ दे। ए भांची, बढ़िया लगत हे शहर हा? भांची ठंडा अच्छा है ना, अच्छा लगा ना ठंडा है? शहर कैसने लगिस तोला? कैसे लगिस वो बता ना। और फिलहाल भाई देखो बहुत लंबा चौड़ा भाई ये कॉलोनी है। भाई एक यूनिक चीज दिखाओ, यहाँ मार्केट में जो भी हवय नहीं सिटी में, एक ठो भाई नींबू के भाई 10 रुपया। देख ना सिर्फ एक ठो बस मिलिस हे दे। 10 रुपया नींबू, 10 रुपया। भारी कलैया कन हे दादा। भाई हमर गंवई में जाबे ना तो भाई 10 के तो 10 ठन दे दिही, ऐसे रहिथे है ना। बट शहर में तो भाई पैसा कमाना बस ये धंधाबाजी रहिथे, नहीं भैया? एकदम गजब के भाई, का बताऊँ, 10 रुपया के नींबू, 10 रुपया। घर से अच्छा गाँव ही बेटर रहिथे भाई। भाई मैं कल मार्केट गए रहे यार, वहाँ 20 रुपया के पाँच ठो दिस, कितना मस्त साला, लेना भूल गया। तो भाई फिलहाल पहुँच चुके हैं घर में। तो भाई फिलहाल अभी सुबह के भाई 10 बज चुके हैं ना भाई, दीवार मैचिंग मैचिंग येलो येलो। और हाँ, हमन शायद से ना जा सकथन दीदी मन के यहाँ, भूली दीदी, बट मोला तो पता नहीं है, दीदी बताही। बाकी ओकर हाथ में भाई पूरा जाना नहीं जाना, बट चलो फिलहाल चलथन है ना, चलो फिर। तो संगवारी फिलहाल अभी चलथन है ना घर। ये दे भैया बहिनी है, आबे तो घूमे ला, ठीक है। तो भाई फिलहाल चलो चलथन, बहुत धूप बढ़ चुके हैं। पता है कल चाबी ना ये भूल गए रहे मैं, पूरा बाहर में पड़े भाई है। तो भाई फिलहाल अभी निकल चुके हैं घर जाए बर है ना, अभी थोड़ा फल फ्रूट लेवत हे दीदी है। तो भाई फिलहाल पियत भांची रही थे, फिर चलो चलथन फिर। कहाँ गए रहते हैं? घर में कोई नहीं, रुक, पाँव परन दे मोला। बहुत चिल्लात हन दादा, सही सुनत नहीं हे कोनो। संगवारी, फिलहाल पहुंच चुके हैं भाई भांची मन के घर, है ना। कुमारी कावेरी साहू एकदम अकेला पड़ गए घर में। और भांची ना, ये दे खुशी भांची दे बर्तन साफ करत हे। फिलहाल भाई मन खाना खाओ भाई, शाम ते खा डरेस खाना? हाँ। तो भाई अभी खाना हवे गोहार भाजी और चावल चटनी के साथ। तो भाई फिलहाल मस्त खाना खा चुके हैं मैं, है ना। फिलहाल करता हूँ भाई एडिटिंग। हाँ, फेंक दे, फेंक दे। भाई फिलहाल एमन खेलत हे दे वॉलीबॉल। चल ना, असन ते कर, नहीं फिर ते कर। ये ले। ये मन ला व्लॉगिंग कर बोलत हूँ, करत नहीं मन ले। 3 बज चुके हैं, इसे बस। ये देला मजा आथे, चल ना ते कर ना भांची, ते आना। भाई मन एकदम शर्माथे यार मन। एला व्लॉगिंग कर बोलथे, ये नहीं करे, ये नहीं करे, ना वो नहीं करे भाई। ये वहाँ का बोलथे, उड़ान में कैसे करे बस? जवारा म गे रहन तब। तो संगवारी हो, शाम के फाइनली 3 बज चुके हैं, तो ममा के ब्लॉग ला मेहा चालू करत हंव। मया दुलार बनाए रखू संगवारी हो। संगवारी हो, फाइनली अभी के 3 बज चुके हैं, तो मैं ह आज के ब्लॉगिंग ला मैं करत हंव। देखो हमार मन के घर ला। ये है संगवारी, ये दे हमार बड़े दीदी मन के रूम हा, घर हा मतलब। और संगवारी हो, मतलब ना बहुत बड़े भाई, ऊपर है डबल फ्लोर है ना। तो संगवारी फाइनली भाई अभी शाम के भाई 3 बज चुके हैं। फिलहाल भांची मन मस्त भाई मोर साथ हवे है ना। भाई एकर नाम है खुशी, एकर नाम है पायल। नहीं, अपन नाम बताओ ना भाई, मैं कर बताता हूँ, चल बता। नाम पायल है संगवारी हो। एकर नाम पायल है, एकर नाम आप मन जानत हो, बताए के जरूरत नहीं होही। कावेरी है। कावेरी साहू। और एकर नाम? खुशी साहू। तो चलो भाई। कमेंट में बताओ। एकर नाम कमेंट बॉक्स में बताओ भाई, आप मन डेली देखते ना मोर व्लॉग ला, एकर नाम का है तेला कमेंट बॉक्स में बताना, ठीक है। तो भांची मन ले जाही मोला भी भाई अपन घर के होम टूर कराए बर, होम टूर। हाँ। चलो हमन देखे जाबो छत। भाई धारणा भी आज साथ में है ना, चला धारणा जल्दी आ, ऊपर जाबो बट बाद में जाबो, ठीक है। ये रहा भाई लग्जरी होम, देखो भाई नेक्स्ट लेवल यार। देखो भांची मन भी ऊपर छत में आ चुके हैं फिलहाल। मस्त भाई, क्या ही व्यू लगत ना करा भाई। एक आध दू ठन चलो फोटो वोटो खिंचवाथन, ठीक है। फोटो शूट चली भांची एतिया साइड में। भाई ऊपर फ्लोर में ना भाई एक दो तीन, तीन रूम है भाई, बट ये हरे टॉयलेट और ये भाई सामने बाहर जाके रोड हरे, मतलब दरवाजा है भाई। तो चलो भाई चलथन फिलहाल अभी बाहर में। तो भाई क्या लुक लगत है यार, बाहर के बैकग्राउंड तो एकदम मस्त लगत मोला। बट धूप बहुत ज्यादा यार है ना भाई। कमेंट बॉक्स में बताना तुलसी गांव से कौन कौन हव तेला, है नहीं। फिलहाल बना व्लॉग में, फिर चलथन है ना भाई, बहुत ज्यादा धूप यार, है नहीं। तो संगवारी भाई जितना भी ग्राम तुलसी से देखथो ना, कमेंट बॉक्स में बताना कौन कौन देखथो भाई, और कैसे बनथे व्लॉग है तो कमेंट बॉक्स में बताओ ना भांची। और भाई मया दुलार देवत रहो, भांची मन कुछ बोलत लाइक करू संगवारी हो, सब्सक्राइब जरूर करू, भुलाहू झन। हाँ तो भाई अब चलो चलथन फिलहाल नीचे में, है ना भाई। ये दिल पूरा नीचे दिखथे भाई। भाई हॉल तो एकदम मस्त लगत है यार, एकदम लग्जरी। भाई तुलसी में ना एक झन सब्सक्राइबर मिल गए, ये बेचारा मोर वीडियो ला हर वीडियो देखथे यार। पूछ ले, देखथे ना मोर वीडियो ला? हाँ। सही में? हाँ। लाइक करथस कि नहीं करत? करता हूँ। सही में ना? चाय बनात हे। हाँ, ठंडा ठंडा पानी दे दे। पानी मंगाथस का? फिलहाल दीदी ऐसा और ही जात हे। खाना भांची दोस्त खाना। तो भाई फिलहाल चलथन है ना रूम में। फिलहाल भांची मस्त बैठे भाई आराम से, ये टीवी देखत हे। शेखर साहू व्लॉग से भाई, जानत नहीं हस का तेहा? ते ना तोर गांव में ना पूरा फैला देबे, ठीक है, यूट्यूब में। तोर जितना भी रिलेशन हवा ही, तोर मामी मामा काकी काका जितना भी हवा, भैया भाभी, सब ला बताबे, ठीक है, ताकि हाँ सब झन ला। भांची मन जानथे ना भांची? हाँ। फिलहाल दीदी मस्त एकर हवे और भांची एकर बैठे हे। तो भाई शाम के 5 बज चुके हैं, तो भाई हमन जात हन फिलहाल अब घर, है ना। तो सब झन आ चुके हैं दे। चलो दीदी हमन जात हन अब घर, है ना। चलो संगवारी फिलहाल चलथन, है ना। बाय मामा। चलो, ये मन विदा करे ला हमन ला अभी। ये दे, चल धारणा हो गई रेडी। तो संगवारी फिलहाल भाई पहुंच गए घर में ना भाई। आज ना 2 दिन हो गया भाई, बाइक चला चला ना भाई, सिर इतना दर्द करत ना भाई, बहुत पूछ झन भाई। भाई थोड़ा बहुत रेस्ट करना पड़ेगा, है नहीं। फिलहाल भाई सब झन खाना खा मतलब सो गए भाई आराम से, है ना। तो भाई चलो फटाफट व्लॉग एडिटिंग करता हूँ, है ना। भाई दिन भर कहीं भी घूम, बट रात को ना मोला यहीं पर आना रहथे, काबर कि एडिटिंग करने रहथे ना भाई। अभी रात के अभी 9 बज चुके हैं भाई। एडिटिंग करना बहुत ही इंपॉर्टेंट है यार, कल के लिए व्लॉग एडिटिंग करना है ना भाई। तो वीडियो थोड़ी सी पसंद आए तो वीडियो लाइक कर देना, चैनल सब्सक्राइब कर देना। मिलथन नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।